नमस्कार, हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक पुराने समय री सतयुग रे टाइम री बात सुणावां। बहुत ही अच्छी ज्ञानवर्धक बात है। इक्ष्वाकु वंश रे मों एक बहुत बड़ा सत्यवादी राजा हुआ, जको आपरे एक वसन रे कारणे आपरा पुत्र, राणी, आप खुद बाजार रे मों जान बिक गया। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, इण चैनल माथे आपने हर रोज एक नई ज्ञानवर्धक बात सुणाने रो प्रयास करां और आप बहुत ही अच्छो प्यार दे रिया हो, तो आप एड़ो ही प्यार देता रहजो। दोस्तों, भगवान हूँ प्रार्थना करूँ, आप सबने भगवान सुख रा दिन देवे और आप यूं ही इण चैनल रे हाथे प्रतिदिन जुड़ियोड़ा रहजो और अच्छा अच्छा आप कमेंट भी करता रहो। तो एक पुराने टाइम री कोई बात है। इक्ष्वाकु वंश रे मों एक बहुत बड़ा धर्मात्मा सत्यवादी राजा हुआ। अरे। यूं तो राजा घणा ही हुआ। हाँ। पर एक नाम हो राजा हरिश्चंद्र। अरे। बहुत बड़ा सत्यवादी हुआ, जो आपरे एक वसन रे कारणे, हाँ, आपरो राजपाट, धन, दौलत कोनी न, आप खुद ही उण वसन रे कारणे बिक गया। अरे। तो अयोध्या रा राजा हरिश्चंद्र। अरे। राजा हरिश्चंद्र है जो बहुत बड़ा महान राजा हुआ। हाँ। जको रे जको हाळी बाळदी, नौकर चाकर, कोमदार, दास दासियों, आप जाणो बहुत अच्छो ठाट रो जीवन जीवता। अरे। और बहुत बड़ा दानी भी हा। हवे। जको रे कुल गुरु वशिष्ठ मुनि हा। हाँ। एन कुल गुरु री कृपा हूँ बोरे जको कोई बात री कमी ही कोनी। ही कोनी। तो राजा रे दरबार रे मों आयोड़ा कोई भी है जको भिक्षुक है, कोई ब्राह्मण है, आवता तो बोने खाली हाथ पासा कदे मेलता कोनी। अरे। वे कहूँ मुंडे रे मोंगियोड़ो दान देवता। हाँ। अब राजा हरिश्चंद्र इतो दान दियो, इतो दान दियो, जको री सरसा ठेठ जको देवी देवताओं तक पूगी। अरे। अब है जको देवी देवताओं री सभा रे मों राजा हरिश्चंद्र रो गुणगान होयो। अरे। उण समय रे मों वशिष्ठ मुनि कह्यो, हरिश्चंद्र हूँ बड़ो इण दुनिया रे मों अब कोई दानी है कोनी। अरे। यूं दानी तो घणा ही है, पर हरिश्चंद्र एक बहुत बड़ा महान दानी है। हवे। और विश्वामित्र जी कह्यो, महान दानी है? कि हाँ, महान दानी है। अरे, उणूं तो कई बड़ा बड़ा दानी है भाई, कोई बड़ा बड़ा दानी है। अरे। वशिष्ठ मुनि कह्यो, हो ही नी सके, राजा हरिश्चंद्र हूँ मोटा दानी कुण है? तो विश्वामित्र जी और वशिष्ठ मुनि रे आपस रे में कोई बातचीत हुई। अरे। और इतनी बात हुई उण समय में विश्वामित्र जी कहे, तो एड़ा ही अगर मोटा दानी है तो मैं वारो सत लेऊं। हवे। एन वारो सत मैं डिगान छोड़ूं, वारे मुंडे हूँ केवाड़न छोड़ूं कि मारे कने वो दान है कोनी। है कोनी। केवाड़न छोड़ूं, चाहे कुछ भी हो जाई, तो वारे मुंडे हूँ एक शब्द मैं केवा देऊं कि भाई मारे कने दान में है कोनी, दूं, जाओ। अरे। वशिष्ठ मुनि कह्यो कि भाई आपरो प्राण त्याग सके, आपरो प्राण त्याग सके, पर वसन नी जावण दे। नी जावण दे। वसन रे वास्ते बे आपरे जको राजा शिवी भी हुआ। अरे। राजा शिवी हुआ जो आपरे वसन रे वास्ते, वे देखो, आपे एक किताब रे मों पाठ भी आवतो। अरे। कबूतर रे वास्ते आपरे शरीर री बोटी बोटी कटवा दी। अरे। तो अब विश्वामित्र जी राजा हरिश्चंद्र रो सत लेवण वास्ते मृत्यु लोक रे मों आवणो। अरे। अठीने कहूँ है कि राजा हरिश्चंद्र आपरे कोई यज्ञ अनुष्ठान हुरु कियो। अरे। वो यज्ञ अनुष्ठान हुरु क्यों कियो? जन कल्याण ने वास्ते। अरे। यानी पूरी धरती रे माथे है, आप जाणो सुख शांति रेवे, इण जन कल्याण ने वास्ते राजा हरिश्चंद्र वो यज्ञ अनुष्ठान हुरु कियो। अरे। अब अठीने तो वो यज्ञ हुरू कियो अठीने। हाँ। आप जाणो विश्वामित्र जी। हवे। राजा हरिश्चंद्र री नगरी रे मों प्रवेश होण ढूका। अरे। अब राजा हरिश्चंद्र दानी भी हा। हवे। सत्यवादी भी हा। हाँ। और वे न्यायिक राजा भी हा। अरे। एक कोई देवता जैड़ा राजा हा, देवता जैड़ा। अरे। वांरे दरबार रे मों कोई अपराधी आवतो तो वो उणरो एड़ो न्याय करता, जके री गलती होती तो उणने हंसता हंसता सजा दे देता। अरे। एक बार राजा रे दरबार रे मों दो स्त्रियों आई। हाँ। बालक तो एक हो। अरे। एन धणियां आप दो मावों करती। अरे। एक स्त्री तो जीवणो हाथ पकड़ो और बीजोड़ी स्त्री डावो हाथ पकड़ो। हाँ। आ तो के बेटो म्हारो और बीजोड़ी के बेटो म्हारो। म्हारो। अबे लड़तो, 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 लड़तो ठेठ राजा रे दरबार रे मों आई। अरे। और राजा हरिश्चंद्र कह्यो, भाई, थोरे आपस रे मों किण बात री लड़ाई है और क्यों लड़ो आप? अरे। जणो वे दोनों बोली, महाराज, ओ म्हारो बेटो है और आ है जको म्हारे बेटे ने जबरदस्ती म्हारे कनूं छीनणो चावे। अरे। बीजोड़ी होमे जोवे राजा तो बीजोड़ी बा हागे ही भाषा में बात करी कि ओ म्हारो बेटो है, एन म्हारे कनूं जबरदस्ती आ छीनणो चावे। अरे। महाराज, मैं 9 महीना गर्भ रे मों राख्यो, मैं कितो दोरो ने बड़ो कियो है। हाँ। एन आज म्हारे पाल पोसण बड़ो कियोड़ो बेटे ने आ है जको म्हारे कनूं छीन ले जावे। हाँ। राजा हरिश्चंद्र बहुत बड़ा न्यायिक राजा हा। अरे। दोनों रे आंखों रे हामे जो, दोनों री आंखों रे मों पाणी आवे। आवे। राजा मन में विचार देख्यो, माँ तो एक हो सके। अरे। माँ दो नहीं हो सके। हाँ। और ए दोनों के के बेटो म्हारो है। राजा कह्यो, देखो भाई, बेटो तो है एक। हाँ। एन मावां हो दो। दो। अब मैं कितो ही केड़ो ही न्याय करूं तो दोनों ने मैं राजी कर नहीं सकूं। अरे। और मैं नाराज भी नहीं कर सकूं। हाँ। इण वास्ते यूं करो, तलवार लाओ। अरे। तलवार लाओ, अन बालक ने वाढ दो भाग करो। हाँ। एक ने आ माँ लेन जाती रे और बीजोड़े ने आ माँ लेन जाती रे। अरे। अब राजा हरिश्चंद्र बा है जको तलवार लाई है। अरे। तलवार लेणी हो, तलवार ज्यों ही उण बालक ने काटणे वास्ते ऊंची करी है। अरे। उण टाइम में एक स्त्री राजा रा आन पग पकड़्या। अरे। कह्यो, महाराज, मारो मती, बालक म्हारो है, मैं जन्म दियो इने, पर इने मारो मती। अरे। मारणो अधिकार आपरो भी नहीं है। हाँ, आपरे न्याय रे मों अगर आ बात नहीं बैठे, तो म्हारे वो बेटो नहीं सहीजे, बेटो भले उणने दे दो। अरे। बेटो भले ही उणने दे दो। उणने दे दो, पण म्हारे बेटे ने आप मारो मती, क्योंकि म्हारे काळजे रो टुकड़ो है। आप मारो मती। उण आंख्यों पाणी भरीजी, वा है जको पाड़े ऊभी ऊभी जोवे एक स्त्री। और राजा हरिश्चंद्र वा तलवार है जको पासी म्योन रे मों घाली। अरे। उण समय रे मों उण दूजोड़ी स्त्री रे हामे जोयो। एन उण टाइम में उण स्त्री बोली, महाराज, वो बच्चो म्हारो देणो पड़ी, आ तो ईंज थारा पग पकड़े। उण समय रे मों राजा कह्यो, आ म्हारा पग ईंज को पकड़े। अरे। वो बेटो इणरो है, वो बेटो इणरो है। इणरो है, आ ईंज पग नहीं पकड़े। अरे। क्योंकि थे इने जन्म को दियो नी, जणो हूँ हमार तलवार चला देतो तो थारा आंख्यों रे मों पाणी आतो कोनी। थू तो म्हारे न्याय रो इंतजार करती। और इण न्याय रो इंतजार को गयो, इने ठा हो राजा हमें माथो काट देई। काट देई। और इणे काळजे रो टुकड़ो जणो अण कई कह्यो कि मैं जन्म दियो है, भले ही म्हारे कने साहे मत रहे, पर इण संसार रे मों तो कम कम वो बालक जीवतो रहणो चाहिए। हाँ। भले ही इणने दे दो। इणने के माँ और इणने के माँ री ममता। ममता। हाँ सा, होंकारा यूं ही देणा। वो कह्यो है नी, माँ की पूजा करना प्यारे। अरे। माँ की पूजा करना प्यारे, क्या रखा है सजदे में। हाँ। चारों आलम छुपे हुए हैं निम अलिफ से पर्दे में। अरे। माँ मद मीठा, माँ मद राई, माँ से मक्खन, माँ से मलाई। अरे। माँ है मक्का, माँ है मंदिर, माँ की शान बता मेरे भाई। अरे। माँ को देखो बेटे को कितना लाड लड़ाती है। अरे। अरे खुद सोती गीले में सूखे में उसे सुलाती है। अरे। अरे मल मूत्र सदा धोती, बलिहारी उन पर जाती है। हाँ। वा माँ आपरे काळजे रे टुकड़े रे ठेस भी नहीं लागण दी। अरे। और राजा रा पग पकड़िया न राजा कह्यो, असली माँ आ है और थारे बेटे ने तू लेन जा। अरे। और जकी नकली माँ बण्योड़ी, हाँ। उणने कह्यो, अजी तक गलती स्वीकार कर ले, जद हाथ जोड़न गलती स्वीकार करी, महाराज, ओ बच्चो म्हारो नहीं है। अरे। और मैं देख्यो, म्हारो जोर लाग जावे तो कदाचित तो बच्चो मने मिल भी जावे। अरे। अब राजा इण प्रकार है जको न्याय करता। हाँ। पर वा स्त्री जकी नकली माँ बण्योड़ी बा रवाने होण ढूकी। उण समय वो राजा रा कोई मंत्री हा। हाँ। उण मंत्रियों कह्यो, आ नारी है जको भळे किणने ही औलाद रे माथे है जको यो आरोप लगाई। अरे। इण वास्ते नारी ने कुछ कुछ सजा देणी पड़ी। राजा हरिश्चंद्र कह्यो, मैं इने कुछ सजा नहीं दूं। इने सजा देणे रो काम है राणी तारामती रो। अरे। राणी तारामती दे तो अने सजा दे सके। बोलो राणी सा, आपरी कई इच्छा है, इने सजा दे सको? जद राणी तारामती कह्यो, इने ईश्वर रे भरोसे छोड़ दो। अरे। आ एक नारी है, आज नी तो काल ही आ कोई बच्चे ने जन्म जरूर दे। अरे। इण वास्ते इने जको भगवान रे भरोसे छोड़ दो। अरे। अब इण प्रकार रो जको राजा अन राणी न्याय करता। अरे। अब राजा आप जाणो एक दिन है जको नींद रे मों सूता है। हाँ। दिन भर यज्ञ अनुष्ठान कियो है। अरे। है आपरे जको शाम रे समय रे मों आराम महलों रे मों नींद में सूता है। हाँ। अब मिनख ने जेड़ा मिनख रे मों है जको दिमाग रे मों विचार बे ही नी। अबे। उणी प्रकार रा रात रे मों हपना भी आई। अरे। जेड़ा मिनख दिन में करतब करी, जेड़ा है जको माहौल में रही, एड़ा ही बे अधूरा हपना है नी, अधूरी है जको कोई भी बात विचार रेवड़ो है जको रात रे मों होसी जी। अरे। क्योंकि दिमाग रात रे ही होवे को। हाँ। अब राजा दिन भर यज्ञ कियो, हवन कियो, कई ऋषि मुनियों रा है जको दर्शन भी किया। अरे। रात रे मों राजा हरिश्चंद्र आपरे जको ढोलिये रे माथे पड़्या है। हाँ। अन रात रे मों राजा ने कोई हपनो आयो। अबे। राजा ने रात रे मों हपनो आयो, हपने रे मों राजा कहूं देखे, एक चारों ओर है जको कोई अप्सराओं नृत्य करे। हाँ। कोई परियों नृत्य करे। अरे। एन राजा उण नृत्य ने देखे। हाँ। बढ़िया है जको नृत्य करे, नृत्य करतो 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 इतो बढ़िया नृत्य कियो। अबे। ए नृत्य जिण समय में पूरो होयो, राजा राम प्रणाम कर वा खड़ी हुई है। अरे। एन राजा कह्यो, हे देवी, मांगणो जो कोई मांग ले मारे कनूं। अबे। जकी बा नृत्य करण वाली ही नी। हाँ। उण कह्यो, मांगणो जो कोई मारे कनूं मांग ले। मांग ले। जणो उण विचार कर कह्यो, महाराज, मने जको मुंडे रे मांगियो देवो। अरे। के हाँ, मुंडे रे मांगियो देवो। तो मुंडे रे मांगियो अगर मने देता हो तो मैं आपरी राणी बणनी चाहूँ। अरे। मारे हाथे ब्याव रचा दो। अरे। जद राजा हरिश्चंद्र कह्यो, नहीं देवी, मैं सत्यवादी हूँ और मैं एक स्त्री हूँ ही राजी हूँ और मैं एक स्त्री ही राखूँ। अरे। मैं दूसरो ब्याव कदई नहीं करूँ, कोई स्त्री रे हाथे मैं कदी धोखो नहीं करूँ। हाँ। आ हपने री बात, राजा ने रात में हपनो आयो। अब राजा कह्यो, हे देवी, अगर दूसरो कोई मारे कनूं वर मांगणो वे तो आप मांग लो। अरे। पर मैं दूसरो ब्याव तो नहीं करूँ। अरे। जणो उण देवी कह्यो, हे राजन, अगर दूसरो वर मने कोई देता वो, अरे। तो मेल दो माथे रो मुकुट नीसो, एन छोड़ दो अयोध्या रो राज। अरे। और राजपाट दे दो, बीजो तो मारे काई चाहिए। और राजपाट वालो नाम हुण्यो न राजा रे ते पैरों तले जमीन खिसकी। अरे। राजा रे पैरों तले जमीन खिसकी। उण समय रे मों राजा मन में विचार देखे, आपे तो सतवादी हो। ए नटो जणो आपणो तो सता घट जाई। अरे। यूं राजा विचार करता ही आन जेड़े हपने रे मों आप जणो ब्रह्म ऋषि विश्वामित्र जी रा दर्शन होया। अरे। कह्यो राजन, आप बहुत बड़ा सतवादी बणो और एक वचन पूरो नहीं कर सको, आप वचन हारो। अरे। आप तो वचन दियो, कह्यो मैं जको मांगो जको ही दे दूं। अण मांग्यो है तो इने दो कोनी, पर मैं मांगू। कह्यो आ एक स्त्री है, आ राजपाट ने काई करी? आ बात करी। उण समय रे मों ब्रह्म ऋषि कह्यो कि मैं मांगू, मने सही राजपाट, मने ते देवो। अरे। कह्यो हाजिर है, दे देऊं मैं। यूं करन राजा री एकदम आंख खुली कि न तो कोई उठे नृत्य करण वाली, अरे। न कोई उठे जको ब्रह्म ऋषि वे विश्वामित्र। हाँ। कई नहीं, राजा जागा न अठी देखियो और मन रे मों विचार आयो रे, मैं नींद रे मों ही केड़ा वसन दिया, राजपाट दे दियो, पर नींद में दियो है तो अपणे वसन रे माथे तो अपणे खरो उतरनो पड़ी। अरे। यूं करन जान रानी ने बात बताई के रानी, रात एक बहुत बड़ो भयानक सपनो आयो। अरे। और सपने रे मों मने कोई ब्रह्म ऋषि विश्वामित्र जी मिलिया, वाने मैं राजपाट दान में दे दियो। अरे। बा यूं बात करता ही आन जेड़े विश्वामित्र जी तैयार वे गया। अरे। कह्यो राजन, दे दो राजपाट। और राजा हरिश्चंद्र कह्यो हाजिर है, क्योंकि राजा रो कायदो, आपरे द्वार रे माथे ओड़ो कोई खाली नहीं जावे। अरे। अब है जको वो राजपाट देवण री बात करी तो हमें राजपाट मने दियो है, तो म्हारे अण नगरी रे मों, म्हारे अण नगरी रे मों, अरे, जित्तो गहणो गोंठो घड़ायो वे न जेवर आभूषण, अरे, वो पूरो पूरो अठे मेल पसे जको अठूं रवाना हो जाजो। अरे। म्हारे नगरी रे मों आप जाणो कोई प्रकार रो न तो कोई बैर विरोध फैलावला, न कोई है जको म्हारे प्रति थे खिलाफ कोई विद्रोह तैयार कर दो। अरे। थे तो चुपचाप मने राजपाट दियो है, अठूं निकल जाओ। अब राजा राणी आपरे कने जित्तो गहणो गोंठो जेवर आभूषण हो नी, हाँ। एन वे पूरा पूरा है जको आप जाणो विश्वामित्र जी ने सौंप दिया। अरे। अब पूरा पूरा विश्वामित्र जी ने सौंप्या। उण टाइम रे मों राजा राणी रे हाथ रे मों कंगन देख्या और कोनों रे मों भळे जको होना गहणो देख्यो, माथे रे मों बोर देख्यो। अरे। एन कह्यो, आ रखड़ी ए ही है जको मने देणा पड़ी, ए दे दो। उण समय रे मों तारामती राणी कह्यो, नहीं महाराज, ओ म्हारो सवाग है, इणे माथे किणो ही अधिकार नहीं है। अरे। ओ सवाग मैं किणे दूं कोनी, ओ म्हारे पति रो सवाग है। अरे। उण समय रे मों विश्वामित्र जी कह्यो, दो कीकर कोनी? म्हारे जको नगरी रे मों म्हारे पे हूँ घड़ायो है तो देणो पड़ी, मने तो दान में दे दियो। अरे। और मैं ले। अब राणी तारामती कह्यो, मैं देणो चाहूँ कोनी, जबरदस्ती लो तो मैं आ खड़ी ले लो। विश्वामित्र जी हाथ लगावे तो हाथ क्यों लगावे भाई, पतिव्रता नारी रो तप तेज है, हाथ लगावे तो बळ न राख हो जावे। अरे। और विश्वामित्र जी कह्यो, हरिश्चंद्र, आप वादो कियो हो, जो भी है जको अठे धन संपत्ति हो जको हैंग देन जाऊं। अरे। तो दो, लेन नी जा सको। उण समय में कह्यो, जी महाराज, मैं हैंग थाने देन जाऊं। ए राणी तारामती, आपरे कने जितो जेवर आभूषण है जको आप दे दो। नहीं महाराज, मैं कीकर दे दूं, ओ तो म्हारो सुहाग है। अरे। राजा हरिश्चंद्र कह्यो, राणी, आपरो सुहाग तो मैं हूं भाई, स्त्री रो सुहाग तो आदमी है। अरे। और मैं आपरे हाथे हूं, तो भला है जको रखड़ी, ए कानों में पैरोड़ा, ए हाथों में पैरोड़ा, कांई काम है, सब दे दो। अरे। मैं आपरे हाथे ही तो हूं। उण समय में राजा हरिश्चंद्र वे पूरो गहणो गोंठो ले परो विश्वामित्र जी रे हाथ में दे दियो। अरे। अब वो विश्वामित्र जी रे हाथ में दियो न विश्वामित्र जी है जको कह्यो, अब है जको तू रवाने वो। अर वे रवाने होण ढूका न उण समय रे मों गांव रा जका लोग है ना, अरे। बे राजा हूँ बहुत बड़ो है जको वारो प्यार हो, प्रेम हो। अरे। एन वां कह्यो, महाराज, आप है जको मने छोड़ मती जाओ। हाँ। आप मने छोड़ मती जाओ, आप अठे ही रह जाओ। वे जको रवाने होण ढूका उण समय रे मों गांव रा लोग है जको सब आडा फिर गया। अरे। और विश्वामित्र जी जान कह्यो, हे राजन हरिश्चंद्र, आपने कह्यो कि नगरी रे मों ऊभा रेन थाने जको किणी भिड़ा दोला थे और म्हारे राजपाट रे मों थे कोई प्रकार रो रोड़ो डालो। अरे। इण वास्ते अठूं निकल जाओ। एन म्हारे अजे कम कम 1000 असरफियों भळे सहीजे। अरे। और वे भी तो देणी पड़ी, वे ही दो और पसे जको अठूं निकल जाओ। कह्यो महाराज, 1000 असरफियों म्हारे कने हमें तो है कोनी। अरे। पर वे भी थाने देऊं जरूर, पर वे कमाई करन पसे थाने देऊं। और 6 महीना रे मों मों थारो दान पूरो कर लेऊं, मैं हमें अठूं रवाना। अरे। अब 1000 असरफियों भळे करा दिया राजा ने। विश्वामित्र जी आपरे दरबार में गया परा। राजा हरिश्चंद्र उण नगरी ने त्याग न उठूं ठेठ जको काशी नगर में रवाना हो गया। अरे। अब उण काशीपुरी रे मों आया है। हाँ। एन काशी नगरी में आन आपरे जको मन रे मों विचार देख्यो, अपणी तो पैसा अठे बतावणी है कोनी। हाँ। जाओ कोई न कोई है जको धंधे लागो, धंधो करो, एन धंधो कर 1000 असरफियों भेळी परी वे, तो पसे जान आप जणो महाराज रो है जको दान है जको दे दो, पूरो कर दो। अरे। बे 1000 असरफियों भेळी करणा रू है जको एड़ी रो सोटी जोर लगा दियो। अरे। कठे केड़ो भी काम करणो होयो, जोर रो काम करणो होयो, वो भी काम कियो। अरे। वारो एक छोटो कंवर हो, रोहितास नाम हो। अबे। वो भी है जको उण राजा हरिश्चंद्र री संतान ही कोई कम नहीं। अरे। हर काम रे मों हाथ बटायो और पूरो सहयोग दियो। हाँ। बड़ी मुश्किल हूँ आप जाणो बे 1000 मोरों वे तैयार करी। अरे। तैयार परी कर मन रे मों विचार देख्यो, सुबह है जको महाराज रो दान आप दे दियो। अरे। वे मोरों अब वारे जको बे तो रेवता सुनसान रे मों, वारे कठे हवेलियों तो हैंग छूट गई। अरे। एन एक खाडो परो गड्ढो परो खोद उणे मों वा पोटगियों धन री परी घाल सुबह महात्मा रो दान पूरो करो। अरे। वे आपरे आराम ऊं सूता अती नींद। रात रा मों विश्वामित्र जी कईं कीनो, कोई आदमी भेजियो। अरे। जाओ जको बे चुपचाप बे मोरो हैंग लेन आओ। रात रे मों कोई सोर बणन आयो जको बे मोरो हैंग ले ली। अरे। मोरो ले परी जान विश्वामित्र जी दे दी, लो सा मोरो। अब नारद भगवान उठे मृत्यु लोक में आया आन विश्वामित्र जी ने कह्यो, महाराज, ओ काम थे कदी हुरू कर दियो? अरे। सोरियो करण आलो। एन थे सोरियो करो, इयो करो जणो तो ठे कोनी। जद विश्वामित्र जी कह्यो, नारद मुनि, थारे इण बात रो कोई लेणो देणो नहीं है। अरे। मैं राजा हरिश्चंद्र रो सत देखूं, किता के जो सत्यवादी राजा है। कह्यो, सत तो देखो, पण थे बहुत बड़ी यातना दो, आ बात तो गलत है। अरे। पर बे तो ब्रह्म ऋषि हा। अब विश्वामित्र जी सीधा है जको आया राजा हरिश्चंद्र कने। अरे। के हरिश्चंद्र, दे दो वो दान दे दो, अब टाइम खासो हो गयो। के जी महाराज, अब मैं आपरो दान पूरो ही दे देऊं, पूरो ही नक्की कर देऊं थारो दान। अरे। अब राजा हरिश्चंद्र ज्यों ही है जको बा जठे मोरो भारोड़ी ही। हाँ। एन ओटो माथो रेत बा आगी पर लेन देखे तो दो पोटकियो तो बे पड़ी। अरे। कह्यो महाराज, मांड लो, हाथ मांडो जको थाने मैं मोरो दे दूं। बे मोरो देवणा रू बा ज्यों ही पोटकियो खोली है मूंडा, तो उणे मों है जको ठीकरियो निकली। अरे। अब है जको मोरो जेड़ी है, वे कोडियो ने मों घालोड़ी निकली। एन विश्वामित्र जी बहुत बड़ा क्रोधित है, राजा, मारी है जको थे हंसी उड़ाओ, मारो उपवास कियो है। अरे। अरे थे मोरो देवण ने बजाय मने पत्थर दे रिया हो। हाँ। राजा हरिश्चंद्र कह्यो, ही तो मोरो, ही तो मोरो, पण पत्थर होयो कीकर मने ठा कोनी। अब विश्वामित्र जी खुद उठूं छोरियों करान लेन गया परा। अरे। अब राजा हरिश्चंद्र कह्यो, महाराज, मैं आपरो दान तो पूरो करूं। अरे पूरो करो, पण 8 पौर ही बाकी है। अरे। 8 पौर रे मों मों मने वो दान है जको पूरो हैंग देवणो पड़ी। अरे। एन 8 पौर निकल गया तो पछे मुंडे हूँ कहणो पड़ी कि मैं सत हार गयो। आ सब ओ शब्द कहणो पड़ी। अरे। राजा कह्यो, महाराज, 8 पौर निकलण तो दो, 8 पौर मैं थोरो दान जरूर देऊं। अरे। अब 8 पौर कोई कमाई करने री हाथ नहीं ही। अरे। एन राजा मन में विचार देख्यो, अब तो बीजो तो कोई रस्तो है कोनी। हाँ। एन आपरी राणी तारामती ने कह्यो, बीजो कईं रस्तो है कोनी। एन महात्मा री 1000 असरफियों देणी है। इन वास्ते मैं जाऊं जको बाजार रे मों कठे बिक जाऊं। अरे। मारे बदले जित्ती मोरो आवे जकी ले परी महाराज दे दो। राणी कह्यो, नहीं महाराज, मारे हूँ पहला आप नहीं बिक सको। अरे। क्योंकि मैं आपरो ही तो धन हूँ। अरे। और कंवर रोहितास कह्यो, हाँ पिताजी, मैं आपरो ही धन हूँ। अरे। पहला मोने वेसो, पसे मोने वेसन दान पूरो हो जावे तो ठीक बात है, एन दान पूरो नहीं वे तो पसे थोरे ढूके जो थे थोरे करता रहीजो। अरे। पण पहला मोने वेसणो पड़े। अब राजा हरिश्चंद्र काशी नगर रे सोवटे जा, एन उठे जको हैंग कई लोग बाजार मोटी लागे ही। अरे। उण बाजार रे में जान जोर हाको कीनो। एन हाको करने किणी कह्यो, भाई, मारे जो कईं है बोली लगावणी है, एन मारे 1000 असरफियों सहीजे जको मैं तीन जणा तीन जीव बिकाऊं। अरे। मोने कोई राखतो वे, तो है जको 1000 असरफियों ने बदले मिल जाई तो मोरो दान पूरो हो जाई, मैं जिंदगी भर उणे हाथे नौकरी करूं। अरे। वो कहे जो करूं। अब उठे हाको कियो, वो कहे नी, काशी नगर रे सोवटे जी, राजा हरिश्चंद्र मांडी हाट, हाटों वाला रे। अब राजा हरिश्चंद्र उठे हाट मांडी है। अरे। कह्यो भाई, कोई तो कईं बेसे, कोई कईं बेसे, पण राजा हरिश्चंद्र बेसे आपरी नार। अरे। अरे कोई लेवण वाला वो तो आ जाओ भाई। अब वो हाको करे, उण जगह कईं है, कई है जको लोग उठे आया बोली लगावण ढूका। अरे। राणी तारामती री बोली लागी, कणी कह्यो 10 मोरो, जेड़े लारलो पाड़े उबो कह्यो 20 मोरो। अरे। जेड़े तीजो बोलियो 30 मोरो, चौथो आदमी बोलियो 40 मोरो, मैं खरीदूं अण स्त्री ने। अरे। खूबसूरत स्त्री है, मैं खरीद लेऊं, आज जिंदगी भर मारे घरे काम करी। इयों करते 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 बोली है जको आप जाणो खासी सड़गी। अरे। अब बोली खासी सड़ी, एक बहुत बड़ो सेठियो, कोई सेठ हो। हाँ। उणे जको सीधी 200 मोरो ईज कह्यो। अरे। 200, 300 जित्ती लेणी जकी मारे कन लो, पण स्त्री ने मैं खरीदूं। अरे। अब है जको उण हेठ हूँ धके तो कोई जावण वालो कोई हो कोनी। हाँ। एन वा है जको हरिश्चंद्र ने मांगी जकी वे मोरो दे दी। एन मोरो परी देन उण तारामती रो हाथ पकड़ लेन रवानो हो गयो। अरे। एन उण रोहितास पग पकड़िया, माँ, मूं ई थारे हाथे हालूं। कह्यो, नहीं बेटा, थू मारे हाथे हाल नहीं सके, क्योंकि मैं तो अब बिक चुकी हूँ। अरे। मारो मोल उगियो, मैं बोली हूँ बिकी हूँ, तो म्हारो अब कोई मोह नी रियो, मने हमें जावण दो। अरे। वो बालक है जको रोहितास घणो रोवण ढूको उण समय रे मों, कई लोग दया भी आई पण करे कांई। अन अण राणी तारामती रे आंख्यों रे मों आंहू पड़े। अरे। आंखों हेठी भरीज गी। देखो, ओ दुख दर्द किण सहन कियो है नी, जके ने इण बात रो पतो है, बात हुणतो ही आंख्यों रे मों पाणी आ जावे। अरे। मां रे और बेटे दोनों रे आंख्यों रे मों अश्रु री धारा बेवे। अरे। अन अब राजा हरिश्चंद्र आपरे मुंडे हूं मोल करन राणी ने जको रवाने करी। अबे। अब राणी रो री है, रोहितास रोतो रोतो आपरे पिताजी राजा हरिश्चंद्र रा पग पकड़िया। अबे। के पिताजी, हाँ। म्हारो भी मोल करो, म्हारी भी बोली लगाओ और मने भी बेच दो। अरे। अब दूसरी बार वा बोली उण कंवर रोहितास री लागी है। अरे। रोहितास कंवर री बोली लागी उण समय रे मों राणी ने रोती देखन जके सेठ राणी ने खरीदी नी। हाँ। उण सेठ मन में विचार देख्यो रे, आ मां री ममता है। अरे। और क्यों अण लड़के ने अलग होवण दो, अण लड़के ने आपे खरीद लो। खरीद लो। और उण सेठ राणी तारामती ने कह्यो, मैं इण बालक ने खरीद लूं। अबे। अब राणी तारामती किणे माथे कोई जोर तो थोड़ी दे सके कि थे है जको म्हारा बालक ने हाथे खरीदो, क्योंकि बे तो बिक गया, आपरो है जको दान पुण्य पूरो करणो, वो दान पूरो करणो। अरे। अब राणी कह्यो, आपरी इच्छा है, मैं तो इणमें कांई नी कह सकूं। हाँ। वो सेठ दोबारा स्टेज रे माथे गयो, बोली लागण ढूकी और बोली लागते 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 लास्ट रे में बोली है जको सेठ रे माथे छूटी। अरे। और वा सेठ रे माथे बोली छूटी, सेठ है जको उणरे बदले जित्ती मोरों ही नी। हाँ। वे मोरों राजा हरिश्चंद्र ने दे, अन उण बालक रोहितास ने और राणी तारामती ने ले वो सेठ तो आपरे घरे गयो। अरे। अब वो सेठ आपरे घरे गयो और सेठ री पत्नी। अबे। वा उण लड़ाई मोडी कि तू बीजी स्त्री क्यों लेन आयो? अरे। जद उण कह्यो, बीजी स्त्री नी लायो, मैं कोई ब्याव थोड़ी कियो इण हाथे। अरे। मैं लायो हूँ थारे वास्ते नौकरानी। हाँ। आ करी घर रो काम और दबाई थारा पग। पग। थारी सेवा करी। अरे। ओ जो बालक है, ओ आपे भळां जको लोटो लान दे। अरे। छोटो मोटो घर रे मों काम करी। ए थारे अपणे घर रे मों नौकर लाया मैं पइया देन। अरे। जरो उणने घर ने दाऊजी कारण जचमायो। अरे। पर राजा हरिश्चंद्र रो दान अजे भी है जको विश्वामित्र जी रो दान वो केवड़ो जको पूरो हो नी रियो। अरे। अब राजा हरिश्चंद्र कह्यो कि अब बोली म्हारी खुद री लगाओ। और वा आपरी खुद री बोली लगाई। अन बोली लगावते, लगावते, लगावते विश्वामित्र जी कह्यो कि दिन बदणे हूँ पहला पहला म्हारो दान पूरो होणो चाहिए। अरे। और जे दिन बद गयो, उणरे बाद रे मों मैं दान स्वीकार नी करूँ, पछे म्हारो दान नी चाहिए। अरे। अब राजा हरिश्चंद्र रे बा जकी मोरों आपरी पत्नी ने आपरे बेटे रोहितास ने वेस्यो नी, हाँ। उण 1000 मोरों पूरी हुई कोनी। अरे। जणो 1000 मोरों पूरी करणा हरू राजा हरिश्चंद्र आपरो है जको थोड़ी ज्यादा कीमत लगा दी। अरे। अब कीमत इतनी ज्यादा ही कि हरेक आदमी उण कीमत ने पूग नी सके। अरे। कई जेज तो बोली लागी, पण वा बोली सक्सेस हुई कोनी। अरे। बोली रह रह अटक री है। अब अधविध री बोली रे मों अगर राजा हरिश्चंद्र बिक जावे, तो वो ब्राह्मण रो दान पूरो करे। अरे। बोली तो ठेठ आपरे दान तक पूगे जणो काम आवे। आपरो जको भी अनुमान लगावड़ो कि इतना रुपया म्हारे आणा चाहिए। अरे। इतनी असरफियों आणी चाहिए। उठे तक बोली पूगे जदे तो आप है जको रवाने वे, ई रवाने कीकर वे? अरे। उठो मिनख तो है बिकण ढूका, धन जी महाराज अस्त होवण ढूका। अरे। और राजा हरिश्चंद्र भगवान हूँ प्रार्थना करी, हे ईश्वर, हे परमात्मा, अब मन लागे म्हारो सत डिग जाई। अरे। क्योंकि दिन वधे हूँ पहला पहला म्हारे 6 महीनों रो कौल कियोड़ो। हाँ। और वे टाइम भी पूरो होयो और आज रो दिन भी आथम जाई। हाँ। और दिन बदणे हूँ पहला पहला मैं ब्राह्मण रो दान पूरो नी कर सक्यो। अरे। तो म्हारो तो धर्म घट जाई। अरे। अब भगवान हूँ प्रार्थना करे, अड़ने तो दिन जी महाराज अस्त होण ढूका, अड़ने है जको विश्वामित्र जी उतावळ करी, राजा अब क्षण भर टाइम रियो है। हाँ। दे तो दान हमें दे, नी तो ना दे दे मने। और उण समय रे मों एक उणी नगरी रो कोई हरिजन। अरे। वो उठे आयो और हरिजन आन कह्यो, बोलो इणी कितनी कीमत है? जकी बा कीमत बताई, लो ए मोरों। मोरों देन हरिजन है जको राजा हरिश्चंद्र ने आपरे हाथे लेन रवाना किया। अरे। और राजा हरिश्चंद्र कह्यो, अब 2 मिनट ठहर जाओ, ए रुपया है जको मैं मोरों है जकी महाराज ने दे दूं, पछे मैं हालूं थारे भेळो। अरे। वे मोरों परी लेन आप जणो विश्वामित्र जी ने कह्यो, महाराज, आप राजपाट मांग्यो, मैं आपने दे दियो। अरे। उणरे उपरांत आप 1000 असरफियों मांगी, वे आपरी मैं आज पूरी कर दी। अरे। मैं म्हारे भगवान रे भरोसे आपरो दान है जको जमे कर दूं। अरे। विश्वामित्र जी उठूं दान लेन गया परा। अब विश्वामित्र जी दान तो पूरो हुयो। अरे। पर विश्वामित्र जी आया राजा हरिश्चंद्र सत घटावण वास्ते। अरे। कि भाई राजा हरिश्चंद्र आपरे मुंडे मना कर दे कि म्हारे कने है कोनी, तो पूरो हुयो। हाँ। पर राजा ना नी दियो। विश्वामित्र जी रा सत घटावणो, वे जावे तो कठे, वे मोरों ठिकाणे ले जान मेल दी। अरे। अड़ने वो हरिजन राजा हरिश्चंद्र ने आपरे घरे ले जा एन घर रो काम भळावणो शुरू कर दियो। अरे। झाड़ू कढावणो है, मटकियां भरणी है, जो भी काम है जको भळावणो शुरू कियो, दिन और रात कोरो काम ही करावे। अरे। और बा हरिजन रे घरूं जकी स्त्री ही नी हरिजनाणी। हाँ। बा है जको इतनी बढ़िया स्त्री ही। हाँ। एन वो हरिजन है जको राजा हरिश्चंद्र धक्का वाया, दुंबा वाया, घसीटियो, उणने जको बहुत तरह री यातनाओं देवण ढूको, जिणो बा बिस में पड़ी, क्यों मारे बेचारे ने? अरे। आप मारो मती, काम कराओ, काम अच्छी तरह हूँ भळाओ, थारो घर रो जिंदगी भर काम करी, पण मारो क्यों है? अरे। धक्का दुंबा क्यों करो? अर वो हरिजन है जो धक्का दुंबा करे, उण हरिजन री जकी पत्नी उणने कह्यो, बाई, बेन, ए म्हारा ही एड़ा ही करम है, म्हारा एड़ा ही नसीब है। थे घर रे मो आपस रे मो प्रेम रो, थे आपस में म्हारे कारण लड़जो मती। अरे। अब वो हरिजन है जको जीमण वास्ते रोटी दे कोनी राजा हरिश्चंद्र ने। हाँ। एन बा हरिजन री पत्नी जकी एक दिन बोली बोली है जको दो रोटी, एन घर रे मो कोन दो रोटी आ जको लान वाले राजा हरिश्चंद्र रे हाथ में दिया। ले भाई, तू रोटी जीम ले। अरे। अब राजा हरिश्चंद्र बा रोटी जीमे नी। हाँ। राजा हरिश्चंद्र रोटी हाथ में लियोड़ा बैठा, जेड़े बारू है जको विश्वामित्र जी ने ठा हो 4 दिन रो भूखो है। हमार रोटी दीनी है, रोटी जीमी। अरे। क्यों नी आपे जाऊं रोटी मांग लो, आप देख नी दे। अरे। एन द्वार रे माथे जान कह्यो, भूखो हूँ भाई 15 दिन रो। और मने खाणे री, रोटी री, भोजन री जरूरत है, कोई देवो। अरे। और बा हरिजन री पत्नी जकी तो आपरे साइड रे में गई परी, राजा हरिश्चंद्र उठ्या। उठ परान के लो, ओ सा रोटी आप जीमो। अरे। बा ई रोटी है जको भिक्षुक ने दे दी। अब उण हरिजन री पत्नी मन में विचार देख्यो, रे 4 दिन या रोटी वो खावे कोनी, आज रोटी दीनी तो या उणने दे दी, बात कांई है? अरे। हुआ भाई है जको एक दिन, दूसरे दिन भळे रोटी दीनी, रोटी लान दीनी कि आज तो म्हारे उपवास है एकासणो, आज रोटी मैं जीमूं कोनी। अरे। और एकासणो खोलो कठे, मैं जको गंगा रे किनारे जाऊं, एन उठे जार मैं आप ही रोटी बनान भगवान ने भोग लगान पछे मैं रोटी जीमूं। अरे। अब यूं करते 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 राजा ने करो तो 15 दिन राजा भोजन बनान जीमे, करो 10 दिन बनान जीमे, करो 6 ते 5 दिन जीमे। अरे। रोज राजा रे रोटी कठे। अब राजा बहुत बड़ा दुखी। अरे। पर करे कऊं, जिंदगी भर नौकर रहणे रो कौल कियोड़ो उठे, जिंदगी भर है जको नौकरी तो करणी पड़ी। हाँ। अब हरिजन रे हाथे नौकरी करे, विश्वामित्र जी कऊं करे। अब हरिजन वो कहे, एक गाडो भरे लकड़ा पड़िया जको हैंग फाड़ तू। राजा 2-4 दिन, 5 दिन रा भूखा है, तो ले कवाड़ो ने लकड़ियों फाड़नी शुरू करे। अरे। पूरी लकड़ियों फाड़ते फाड़ते जो काया अन कंक होया, लास्ट में कवाड़ो दे पग रे माथे। दर्द रे मारिया हेठा बैठा। विश्वामित्र जी कांई करे, बे लकड़ियों सीरी जकी पाछी है जो हागे जेड़ी कर दे। अरे। जेड़े वो हरिजन आन कहे, रे हरिया, लकड़ियों फाड़ी कोई है जो ही राख दी थे? के लकड़ियों तो फाड़ दी। अठे आ जो हाथ पकड़ने बतावे कि लकड़ियों तो है जी पड़ी। अरे। अब राजा हरिश्चंद्र मन में विचार देखे, लकड़ियों मैं म्हारा हाथों फाटी ने हुयो कीकर? जा, तू थारे पाणी लेन आ, घर रा बर्तन है खाली पड़िया। अमा मैं तो देखो नलों में पाणी आवे, आजकल टोंका ही घणे बण्योड़ा। अरे। पहला बे नदियों बहती, नदियों में पाणी लावता, पाणी हाँ कठे, बहुत दूर दूर लावता मिनख बूढ़िया। अरे। अब है जको हरिश्चंद्र मोटो घड़ो लियो। हाँ। घड़ो ले रे जको गंगा रे तीर माथे जावे, घड़ो भरन लान है जको पाछो वारे घरे बर्तन है मोटा, उण बर्तन में टंकियों में खाली करे। अरे। यूं करते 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 दिन भर बे घड़ा ला, बड़ी मुश्किल हूँ जको बे बर्तन भरिया। अरे। थाक ने हेठा बैठा, भूखा अन तरा, भोजन कठे ऊपर कने। वे बैठा हेठा, विश्वामित्र जावे जको बे बर्तन पूरे खाली कर दे। वो हरिजन आवे, कठे पाणी, पाणी कठे? अरे। के पाणी तो भरोड़ा, के पाणी है ही कोई। घड़ो ले परो ने है जो और जो राजा हरिश्चंद्र माथे में फोड़ दे। क्योंकि राजा हरिश्चंद्र ने बुरी तरह दुख दियो। अरे। और राजा हरिश्चंद्र ने कह्यो, जाओ बलि तो लेन आओ। अब राजा हरिश्चंद्र बलि तो लेवण नी जाणो पड़े, लकड़ियों काटने जावे। अरे। अड़ने जकी तारामती रानी और रोहितास कंवर। अरे। रोहितास कंवर कांई करे, पूजा रे वास्ते कने फूल लावे और आपरी माँ रे कोम रे मो हाथ बटावे। एन उण माँ राणी तारामती कनूं बे घटियों फेरावे। अरे। आ भूखी प्यासी राणी तारामती घटियों फेरीजे कोनी। हाँ। अब वे महलां रे मों रेवण आळी। एन पैदल ही बुई है बा। एन उणे जको कई धके दासियों काम करती। अरे। आज खुद ने जको घटियों फेरणी पड़े। अबे। पैदल न साली बा पाळी पामडो। अरे। और साली कोस हजार। हाँ। अरे काशी नगर रे सोवटे वो बिक गयो परिवार। अरे। जका महलों रे मों रेवता, जकों ने हजारों कोस पाळो बेवणो पड़्यो। अरे। और जकों रे आगे कई दास दासियों काम करता, जकों ने जान लोगों रे आगे नौकरी करणी पड़े। अबे। अब आटो पीसती पीसती आप जाणो इतो है जको शरीर में कमजोरी आ जावे, वा उठे ही पड़ जावे। और भगवान को प्रार्थना करे, प्रभु सत मत घटण देजे और म्हारो है जको तू सहाय कर। अरे। तो भगवान उणो है जको सत राखण वास्ते भगवान पूरो सहयोग करे अन काम है जको होण लाग गयो। अरे। अब यूं करते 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 कई दिन वर्तमान बीता। एक समय राणी तारामती, अबे। राणी तारामती पाणी लेवण वास्ते जावे है। अरे। एन उठे राजा हरिश्चंद्र राणी ने जको मिल जावे। राणी हूँ बो घड़ो नी ऊसे जद के एक दिन गंगा रे तीरे मिल गया दो बिछड़िया प्रेमी। अरे। तारामती राणी कह्यो कि म्हारो घड़ो तो ऊसावो। हाँ। राजा हरिश्चंद्र हामे देखन मन में विचार घणो ही आवे कि आ म्हारी राणी है, पर आज मैं एक हरिजन रे घरे हूँ, आ पूजा रे वास्ते पाणी लेन जावे, सेठ रे घरे नौकरी करे। आपणे है जको कईं नी करणो। राजा हरिश्चंद्र ऊभा खड़ा, बोला बोला। राजा हरिश्चंद्र रे आंख्यों में पाणी आयो। अरे। क्योंकि वा तारामती राणी ने देख, और राणी भी ज्यादा राजा ने कीं नी कह्यो। राणी आपरे घरे आवे और एक दिन री बात है, राजा हरिश्चंद्र बहुत बड़ा भूखा वे। अरे। एन वो काम काज नी वे जणो वो हरिजन परेशान हो राजा हरिश्चंद्र धक्का वावे, एन बा लकड़ी न कोंबल हाथ में दे दे। अरे। के थे हूँ हमें घर रो काम वे कोनी। तू जा शमशान घाट रो पेरो लगा। शमशान घाट माथे कोई भी लाश आवे तो हेंगों पहला उणो है जको कर लेणो, एन पछे बा लाश जलावण देणी। अरे। तो राजा हरिश्चंद्र ने जको काम भळायो, जको काम ही कियो। पर है जको आपरे सत ने नी छोड़ियो, धर्म ने नी छोड़ियो, सत्य ने नी छोड़ियो। अरे। अब राजा हरिश्चंद्र उण है जको शमशान घाट रे मों पहरो लगावे। अरे। अड़ने रोहितास कंवर है जको फूल लेवण कोई बगीचे रे मों जावे, के उठे हाप खा जावे। वो हाप कुण? विश्वामित्र जी खुद है जको हाप बणान उठे मेले। अरे। वो हाप खा जावे न खावतो ही रोहितास कंवर रे मुंडे रे मों जहर, शरीर में जहर फैल गयो और मुंडे रे मों है जको फेफी आव गई। अरे। वो तो बेहोश हो गयो, खत्म हो गयो। अने राणी तारामती ने ठा पड़े, तारामती दौड़ती दौड़ती आवे, कंवर रोहितास ने खोड़े में लेने बैठी। अब कुण सहायता करे उणरी? कोई सहायता करणी हो कोनी। अरे। पर बेटे री लाश ही जलावणी तो पड़े। बा जको ढूंढती ढूंढती जको शमशान घाट रे मों पूगी। अरे। शमशान घाट रे मों पूगी, उठे जको हरिश्चंद्र रो पहरो। हाँ। लाश कोई जलावण दे कोनी, कणी बिना कर दिए। उण जगह कईं है कि तारामती राणी आपी लकड़ियों बे भेळी परी कर चिता बणाई है। अरे। एन चिता परी बणान उण रोहितास कंवर ने माथे परो पोढ़ान के हमें अग्नि देऊं। हाँ। एन जेड़े एन राजा हरिश्चंद्र तैयार हो, राणी, पहला टको दो कुण है? पहला टको दो न पछे जको लाश जलाओ। अरे। होमे जोयो तो राणी तारामती, होमे देखे तो राजा हरिश्चंद्र। के हे पिया जी, मैं आपरी राणी तारामती हूँ। अरे। डस गयो कालो बैरी कंवर रोहितास ने, हियो भर आवे देखूं पिया, देखूं इण लाश ने। अरे। मुखड़ो तो खोलो बेटा, आंखियों तो खोलो बेटा, मुखड़े बोलो। अरे। माता बुलावे थे एक बार बोलो। बार बार है जको करे, पण वो रोहितास तो खत्म हो गयो। अरे। और राजा हरिश्चंद्र बा लाश नी जलावण दे, टको देणो पड़ी पछे लाश जलावण दे। हाँ। के बीजो तो म्हारे कने कईं है कोनी, म्हारे दांते रे मों होने री मेखों बेड़ियोड़ी जको ए ले लो। राजा हरिश्चंद्र भाटो ले परो राणी रे मुंडे रा दांत है जको पाड़िया। अरे। दांत परा पाड़न कह्यो, हमें इने अग्नि दे सको। जेड़े विश्वामित्र जी कह्यो रे आ अजी सूकी वे परा। आ विश्वामित्र जी माया रूपी चार पांच है जको बालकों ने उठे खत्म करोड़ा नोख दिया। अरे। एन आ राणी तारामती बालकों ने खत्म होड़ा देखिया, उणने तो जीवों रे माथे दया आई। अरे। बा ई ऊभी कने जेड़े 8-10 एक मिनख आया जको राणी तारामती ने पकड़ ली के आ डाकण है। अरे आ बच्चों ने यूं खावे। एन उणने दे राजा रे दरबार में। अरे। राजा, आ तो डाकण है, डाकण। काल ही कई टाबरों ने खादा, आज ये जको चार पांच टाबरों ने धके पड़िया देख्या ना, टाबरों ने खावे। अरे। राजा के भाई टाबरों ने खाती वे तो दंदूगे ने माथो काट दो। हाँ। राजा आदेश लिखियो, आदेश लिख परो हरिचंद रे घरे वो कागज भेज दियो। अरे। कह्यो भाई, एक डाकण है, एन नैना बाल हत्या करे, उणने जको माथो काट दो। अरे। हरिजन आ परो राजा हरिचंद ने वो कागज दे दियो कि सुबह एक नारी आई, उणने माथो काट दीजे। अब उण लड़के रोहितास री तो बा लाश जलावणी ही। अरे। और हरिश्चंद्र देखे के भाई, रानी तारामती गया कठे। सुबह दन ऊगो, रानी तारामती ने पकड़ लेन आया उठे। रानी तारामती रे हाथ ऊपर बांधिया, उण राजा हरिश्चंद्र ने केवड़ो माथो काट दो। अब राजा हरिश्चंद्र तो काम ही होई हो। अरे। के माथो काट दूं। अब माथो काटने वाली बेला हुई। राजा हरिश्चंद्र पूछ्यो, देवी, मने तो आदेश है, मैं माथो तो काटूं, पण आपरी अंतिम इच्छा बोलो तो खरी। बार बार बतलाई जणो बोली कोनी, जणो आपरो चेहरो है जको उगाड़ो कियो। उण समय में देखते ही हरिश्चंद्र रे पैरों तले जमीन खिसक गई। अरे। क्योंकि राजा हरिश्चंद्र री रानी तारामती और आदेश मिलड़ो के माथो काटनो पड़ी, आ बाल हत्या करोड़ी ने डाकण है। अरे। अब कह्यो, रानी, मैं आपरो माथो कीकर काटूं? रानी हंसते हुए कह्यो, पिया जी, सत मत छोड़ो साहिबा, सत छोड़ियो पत जाए। अरे सत की बांधी लक्ष्मी, आ फेर मिलेला आए। अगर आपरो सत रह गयो तो लक्ष्मी तो पासी मिल जाई। अरे। पर सत छोड़ दियो तो आप नी तो अठे रा रोला, नी उठे रा रोला, अपने जको अधबिसरी कुल री जाई। अरे। इन वास्ते मारो माथो काट दो। अब राजा हरिश्चंद्र जको ने बल बंधायो है और राजा हरिश्चंद्र बा तलवार खोसी है, तलवार काढ़ी बारे, उण समय में राजा हरिश्चंद्र रानी रे नजदीक आया है और भगवान विष्णु रो सिंहासन डोलण ढूको। अरे। धरती है जको यूं धूजण ढूकी और विश्वामित्र जी उठूं दौड़ता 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 जो गया, सीधा है जको भगवान रे कने जान कह्यो, भगवान, मैं तो खाली सत लेवण नी गयो। अरे। अब काम ऊंधो हो रियो है। जणो भगवान आ एने जको राजा हरिश्चंद्र रोके तो आ तलवार पकड़े। सतवादी हरिश्चंद्र की थे पकड़ी तलवार, अरे भगत उबारण कारणे थे आया लाखों वार। अरे। भगवान जिद जिद भगवान भगतों रे मो अबकी पड़ी उण समय रे मो भगवान आन तैयार होया। अरे। तलवार पकड़ी उण समय रे मो राजा हरिश्चंद्र कह्यो कि मारी तलवार छोड़ दो, तलवार क्यों पकड़ी? और भगवान कहे, हरिश्चंद्र, एक बार लार देख तो खरी। ऐसे आगे ऐसे दानी हुए, वसन मुख से छूट गया। अरे गढ़ किला धन धाम वे राज छोड़ने उठ गया। अरे। कंसन की बरसात जू इंद्र का जू बूट गया। अरे अमर रहगी बात उणोरी तिणकला जू टूट गया। हाँ। जका बिखर गया पण वोरो नाम है जको संसार रे मो अमर वे गयो। अरे। राजा हरिश्चंद्र लारे देखे तो चार भुजा रा नाथ भगवान विष्णु खुद खड़ा। अरे। और प्रणाम किया। उण समय मो रानी रे जका हाथ ऊपर बंधोड़ा बे हाथों रे मो फूलमाला हो गई। अरे। एन रानी आन भगवान ने प्रणाम किया, हे प्रभु, हे प्रभु, दया करो प्रभु। भगवान करो दया करणो कहे। उण समय में भगवान कह्यो, देख, थारो पुत्र रोहितास जिंदो है। अरे। और रोहितास जिंदो होन माँ रे पगे लागो है, पिताजी रे गले मिल्यो है। हाँ। अन उण समय में विश्वामित्र जी तैयार होन हाथ जोड़न कह्यो, हे राजा हरिश्चंद्र, मैं केवल आपरो सत लेवण वास्ते आयो। अरे। वाकई में आप सत्यवादी हो और आपरो सत नहीं घट्यो। हाँ। आपरी नगरी अयोध्या आपरो इंतजार कर रही है, आप जान आपरो राजपाट संभालो। अरे। राजा हरिश्चंद्र, रानी तारामती और कंवर रोहितास जको ने भगवान रा दर्शन होया। हाँ। और पासी अयोध्या नगरी बसाई और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूँ आपने बात और वीडियो पसंद आयो होला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पासा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। दोस्तों, आप फेसबुक माथे वीडियो देख रिया हो तो पेज ने फॉलो कर लीजो, इंस्टाग्राम माथे हो तो चंपालाल बामणी आईडी ने फॉलो कर ले रहो। दोस्तों, आपरो प्यार आशीर्वाद एड़ो बनाए राखजो। हरिओम, जय माता।